मंच सजाए हे तोर अगोरा मा, कब आबे रघुराई मोर। नर नारी सबो शरण पड़े, नाम सुखदाई तोर। दुनिया के देवता, देवता तो ये सब ला सिखाथे। संत ज्ञानी करे गोहार। ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु तोला। झरा झरा दुनिया के देवता, दुनिया के देवता, सब ला सिखाथे ये हम। दुनिया के देवता, दुनिया के देवता, ये एक बार भैया बर जोरदार ताली के अपेक्षा चाहूँ मैं। अतका सुंदर नाचत हे, जानो मन वैसे लगत हे, जानो मन शक्ति कपूर स्वयं आके नाचत हे। एक बार नहीं, शक्ति कपूर नहीं, मिथुन चक्रवर्ती से नाचत हे। एक बार भैया मिथुन चक्रवर्ती जी के लिए जोरदार ताली के अपेक्षा। ताली बजा के। ताली बजा के। बढ़िया, आधा मन ताली बजाथे, आधा मन पीठ ल ठठाथे। बढ़िया, आधा मन ताली बजाथे, आधा मन पीठ ल ठठाथे। या पर्दा के पाछू मन खड़े होके जन मच्छर कुदा। अतका सुघर बैठे के व्यवस्था करे समिति मन, हाँ, वहाँ समाज ले बाहिर हे। अउ जेन आदमी समाज ले बाहिर होथे, सियान मन कहिथे, जेन आदमी समाज ले बाहिर होथे, न वो घर के रहय, न वो, मैं नहीं कहत हूँ, तुम जानो भाई। जेन आदमी समाज से जुड़ के नहीं रहय, न वो घर के रहय, न वो, ए सेती हर व्यक्ति ला समाज के साथ जुड़ के रहना चाहिए। समाज हमला संबल देथे, समाज हमला हिम्मत देथे, समाज हमला ताकत देथे। अउ दाई हो, मन के बात ल बताए लागथे, अउ कभू न कभू सिंगनपुरी में राम कथा सुने बर आए लागथे, अउ कभू तो बिना कहे ताली बजा दे करो, ताली बजा जो जियाए लागथे। ताली बजा के। बने बजाओ न हो। ताली बजा के। कहाँ है कोतवाल? संग्रह भोजन करेन, सरपंच भैया मोला कहे, "ई हमर गांव के कोतवाल साहब," कहिके, जैसे जानेंव कोतवाल साहब हे कहिके, ढुकरंग के पांव परे मोर। जइसे कोतवाल साहब के पाँव परेंव, मोला 100 रुपये दिस। एक बार कोतवाल साहब बर जोरदार ताली के पेश। जइसे 100 रुपये झोंकेंव, अउ पाँव परेंव, पइसा दिही कहिके, अउ 100 रुपये दिस, 200 रुपया। अउ पाँव परत रहेंव, कोतवाल साहब कहे, उरक गे। हम रुक गेन उतरी में। कोतवाल साहब कहे, "क्या संस्कार हे बाबू?" कहे मोला, मैं पाँव परेंव तहन मोला संस्कार वाला कहाथे। एक नंबर संस्कार कहे मोला। हम कहेन, "आप संस्कार के बात मत करो कोतवाल साहब, हम तो अतका संस्कारशाली हन, हमर जब बिहाव नइ होय रिहिसे, हम जब लड़की देखे ल जान, जे लड़की हमर बर पानी धर के आय, हम ओकर पाँव परन।" इतना संस्कार। 300 गांव में गेन, ये संस्कार पाँव परे के मारे आज तक बिहाव नइ होय, नहीं, आज तक नहीं। पाँव परे के मारे बिहाव नइ होय 300 गांव में, ले दे के एक जगह पाँव परे ल भुलायेंव, त ले दे के बिहाव होइसे, नहीं तो जिंदगी भर संस्कार। कोतवाल साहब कहे, "गाड़ा गाड़ा जोहार के भजन चलही, हमर गांव के दीदी भैया मन एक नंबर ताली बजाही।" विनोद ताली बोल रहा, विनोद के। बजा के। इसी को बोलते हैं ताली। लेकिन कोई बात नहीं कोतवाल साहब, आप बोल रहे हो ताली बाजही कहिके, लेकिन ताली नहीं बाजी, लेकिन हम बोलबो अउ बाजही। अब हमर बोले के बाद ताली नहीं बाजही, इही जगह। हालांकि नहीं हे, अउ सियान मन कहिथे, "नी रहय तिही चीज के आदमी ज्यादा घमंड रथे, नी रहय तिही चीज के आदमी ला ज्यादा घमंड रथे।" हम ताली बजाय के फायदा बतात हन, छोटे मोटे गांव के बात नहीं करन। ए, टंगई, गंडई, गंडई, गंडई के बात करत हन। बस स्टेशन में सब दौड़त हे, सुबह सुबह दौड़थे, तेला का कथे दाई हो? हम मॉर्निंग वॉक कहा, ठीक कहा दाई, मात्र साते महीना बस बाकी हे। वाह, वो टाइम डिलीट का, का ठिकाना, वो डिलीट कि हम डिलीट, जिंदगी का ठिकाना है। क्या भरोसा है जिंदगानी का, अरे आदमी तो बुलबुला है पानी का। ओ, बस स्टेशन में सब दौड़त हे सुबह सुबह, सुबह की हवा, लाख रुपये की। ओ, दौड़त हे सुबह सुबह ठंड में, फुल पैंट, चड्डा, कई झन पहिने हे, कई झन। ओ, दौड़त हे, ताली पीटत हे, कूद परे हो, तुम लोग ताली क्यों बजा रहे हो? ओमन कहे, फायदा होता है। मैं कहूँ, किसने बताया? ओमन कहे, बाबा जी बताए, अंदर में थे बाबा, वो तो बोले नहीं सके। तो कौन बाबा? ओ बाबा रामदेव। हमन कहेन कामदेव। बाबा कहे, ताली बजाओ, बाल लंबे और काले पाओ। ताली बजाओ, बाल लंबे और बाल काले पाओ। एक दिन बीत गे, फिर दूसरे दिन ताली पीटत हे, फिर पूछो, तुम लोग ताली क्यों बजा रहे हो? ओमन उसने कहे, ताली बजाने से बाल लंबे और बाल काले होते हैं। उही जगह 15-16 दीदी मन थोथना धर के बैठे। मैं पूछ परेंव, सब कोई ताली बजात हे, तुमन थोथना काबर धर के बैठे? त ओमन ताली बजाओ। ओमन कहे, का बतान बाबू, हमन ताली ज्यादा बजा पा रहे हन, बाल लंबा होके छोड़िया, मेछा लंबा होगे, बाल लंबा होके छोड़िया, रोगहा मेछा लंबा होगे। धन तो आजकल व्यवस्था होगे, गांव गांव में ब्यूटी पार्लर के, त बांच गे, नहीं तो अपन अपन घर वाला का यहाँ पाका मेछा दिखाते हैं। वाह सुमन ने किया कमाल, सबसे पंडरू मेरे। आओ, दोनों हाथ ऊपर करो दाई हो, दोनों हाथ ऊपर करो, केवल मेछा वाले मन। यहाँ का आएगा, यहाँ का आएगा। ताली बजाओ। धर्म की हाथ उठा के। अब भगवान कसम, मेछा के बात नहीं करों। वो दाई कठल गे, कौन से कोलगेट करथे दाई, सबो दांत झर गे। दोनों हाथ ऊपर करो दाई हो, धर्म की। हाँ, क्या उठाओ दाई हो, उठाओ हाथ। क्या बात, जेन जेन भगवान के नाम में हाथ उठाते जाओ, भगवान तुम सब ला तुरते उठा दे। आप गलत मत समझो भैया, ऊपर उठना मतलब आगे बढ़ना। एक गांव में जेला एक बार इंदिरा आवास योजना मिले हे, ओला चार पांच बार मिलना। हमर का जही सरकार के। धर्म की जोरदार, धर्म की और धर्म का वहां पे धर्म के नाश करत हे। धर्म के मंच में प्राणियों में दुर्भावना हो, विश्व का हालत खराब होगे महोदय जी। कोरोना आइस, पूरा विश्व का हालत खराब, लेकिन एक ठो बड़े बात कहे बर जात हूँ महोदय जी। एक देश का कहे, भारत का नस्तो नाबूद कर देंगे, भारत पंगा न ले, हमारे पास 50,000 किलोमीटर तक चलने वाला मिसाइल है। कोरोना आइस, ओकर मिसाइल फुचुक। एक देश का कहे, भारत का नस्तो नाबूद कर देंगे, हमारे पास परमाणु बम है। कोरोना आइस, ओकर परमाणु बम फुस। प्रकृति के ताकत के सामने ये मनखे के ताकत केवल शून्य मात्र है। ऐसे कि एक संत बहुत सुंदर बात कहिन का, जब तुझसे ना सुलझे तेरे उलझे हुए धंधे, भगवान के इंसाफ पे सब सुलझेगा बंदे, और वही तेरे मुश्किल आसान करेगा, जो इंसान न कर सका वो भगवान करेगा। धर्म की लगना चाहिए पावन धराधाम सहसपुर के सिंगनपुरी है। धर्म की, धर्म का, फेर ना तो कहा, सब ठगा देगा। दुनिया में तहूँ मन ठगा गे, महूँ ठगा। राजिम में कुंभ मेला लगथे, बड़े बड़े ऋषि मुनि महात्मा मन आथे। हाँ बोलो ना, हाँ बोलो ना। हाँ, बड़े बड़े ऋषि मुनि महात्मा मन आथे, नागा बाबा मन घलो आथे। जइसे महानदी कुंभ में नहाय गे रहेंव अउ नहा के जइसे घाट के ऊपर चढ़त रहेंव, आगू में संत महात्मा के दर्शन, साक्षात नागा बाबा खड़े हे। मैं कहेंव धन्य जिंदगी, सुत उठ के नहा हंव अउ नागा बाबा के दर्शन होत हे, ओकर पाँव ल परत रहेंव भइया, जइसे ओकर पाँव ल परत रहेंव, मोला कहे, "हाय, मोला नागा बाबा समझबे, दिखत नइ हे मोर पटकल को चुरा भाग गे।" दुनिया में सब ठगाथे, अउ बचना कहाँ हे? त नीम अउ पीपल के छाँव, सबले सुघर हे मोर सिंगनपुरी। मैं अइसन गाँव ल छोड़ के कहाँ जाँव, जिहाँ सुख के हे ठाँव, अउ सबले सुघर हे मोर सिंगनपुरी गाँव। ए गाँव के लेके बात कहना चाहूँ कि हे राम जी, हे राम जी, आपकी अदालत में हमारी जमानत रखना, हम रहे या ना रहे, किंतु सिंगनपुरी वालों को सलामत रखना, सिंगनपुरी वालों को सलामत रखना।